అందరికీ నమస్కారం అండి ఇప్పుడు మనము లక్ష్మీనరసింహస్వామి రుణ విమోచన స్తోత్రం చదువుకుందాము దేవత కార్యసిద్ధ్యర్థం సభాస్తంభ సమునృసిం మహావీరం నమామి భక్తానాం భక్తాయకం श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्ध्रमालाधरं शङ्खचक्राब्जयुदारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये पापाग्नं कदृजविशनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहानादेव महता दि दिग्धन्तिभयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ता दैत्येश्वरविधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहैः पीडितानं भक्तानामभयप्रथं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋण ्रह्म रुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहामहावीरं नमामि ऋणमुक्तये या इदं पठते नित्यं ऋणमोचनय सङ्गितम् अनृणे जायते सध्योधनं शीघ्रम ఇది రుణ విమోచక స్తోత్రం సంపూర్ణం ప్రతి ఒక్కరూ చదవండి అందరికీ తప్పకుండా శుభం జరుగుతుంది థ్యాంక్ యూ ఫర్ వాచింగ్